भगवान की जय। जगदंबा देवी की जय। गुरु रामराव महाराज की जय। हा। वा। ये कारव्यान कारण रच। वा, वा। हाई आपणेन सेनच मालम छ। हावनी नायक। हमारे युवाईन जानतानी आज 13 दन येगे। 13 दन वेन चले गे। हा। आपण से पामण छा। वा रे वा। जन्मो जकोणी जरूर जाणो छ। जाणो छ। वा वा। दन निकळो वन डुबणो छ। वा रे वा। आम्हाला आचे तराती हमारो पोतो संभळायो। वा। अन आचे भजने आमेले छ। हावनी नायक। हा। ओ आचे तराती सांभळिये। वा वा। आपण बेस्या तो वर नूर शोभा आहे। शाबाश। एर सारू। हाव। म एक दी कडवार, म एक दी भजन बोलन ताणी। वा वा। हा, म मार म रजा देवाळो छु। जरूर नायक। हा। हावनी। अब ई नायक केवाळो तो ई केरो छ, म तो खणतने माज बेटो जुगो छ। हावनी नायक। एरे सारू। हाव। दी शब्दे मो गणपतीन हाक मारा। हा। ओ याडीन बलावा। वा वा। भीमा नायकेन पायी मर्यामा गोर बंदानो साई। वा भाई वा। ओ भीमा नायकेन पायी मर्यामा गोर बंदानो। वा वा। दो पेरोणा खा देजो। हावनी नायक, कोनी अब्बालच खान जिलेनच सारू। नायक। हाव। उ कुलदेवत आदि माया शक्ती छ। वा वा। ओन हाकारा या। जरूर। ये जगे पर तारो उपकार छ। छनी याडी। तारो उपकार जर न रोवे तो। तो। अतो सेवा भाया कसेन आतो। वा वा। भीमा नायकेन पायी मर्यामा ए गोर बंदानो साई। भीमा नायकेन पायी मर्यामा गोर बंदानो। लंबार छेजा। वा, ए वा। या, तू सेवा भायानच कोनी पायी। हाव। तू भीमा नायकनच कोनी पायी। तारे सोबतेर माई गोरमाटी वेते। 350 तांडेर गोरमाटी सेवा भायार सोबतेर माई वंदून पण तू पायीची। अतरा बोलन थाणी दी कडीती गणपतीन हाकारा। वा। कारण आंगड्याच केदनोच मग घडदने माज बोल रो छु करताणी। गणपती आजो, आजो, आजो रे, मारी दया पर लगाजो रे। गणपती आजो, आजो, आजो रे, मारी दया पर लगाजो रे। ओ, गणपतीन हाकारेर छ। 76 पुराणे माई पेलो नाम आवच। वा। करताणी आठवच की तारो नाम लेसो करवा सिद्धीन जायनी। जायनी। और सारू तोन हाकारे छ गणराया। हा। वेद वाच रे, गाथा वाचा, वाचा पुराण पोथी। वा भाई वा। ए पेले पाने ब्राह्म तारो आवच गणपती। शाबास। ओ मन भावेती करू पूजा बाळू उदबत्ती गणपती। अरे नया पाय लगा दो रे। गणपती आजो, आजो, आजो रे, मारे नया पाय लगा दो रे। ओ, 76 पुराणेर माई तारो नाम आवच। वा, वा। हा, करताणीच मालम वच से तार नाम लेसो तास काढेनी। वा। भोळो बाबडो शेतकरी। हा। रुमनाप जर हात मेल दिनो। तो ओरो नाम। दा गणेराज गणपती केसो तास काढेनी। शाबास। मारी याडी भोळी बाबडी। हा। हातेर माई खरपणी जर लेल दी। वा रे वा। अतो नाम तो आठवेनी। हा। पण बागरूस महाराज केदच। कचच महाराज। ओर नामेती केदच। जरूर। हा, देखो। हा। एरी सारू। हाव। ओ वेद वाच रे, गाथा वाचा, वाचा पुराण पोथी। हा भाई रे। पेले पाने नाम तारो आवच गणपती। वा भाई वा। ए मन भावेती करू पूजा बाळा उदबत्ती गणपती आजो। आजो, आजो रे, मारे नया पाय आजो रे। विटाळेरो दे हमारो सुरकी दो नरदाई। वा भाई वा। ए वळख कोनी दिनो करना फसरे माया माई। शाबास। माया माईती खिचन काढ हात जोडू दोई। गणपती आजो। आजो, आजो रे, मारे नया करत रे माया माई। शाबास। माया माईती कीर्तनकार हात जोडू दोई कर बोली। यादो। यादो, यादो रे, मारे नया पलंगा। ओ, एरे सारू, गणाराया, तोन अर्जी करेर छ। वा। ई विटाळी दये विटाळी जन्मला। जरूर। नामे सुद्धा झाला। तू आचे देवेती जर नातो जोडीस, वा, वा। तो हमारो देह निर्मळ वेवाळो छ। जरूर। न तो ई विटाळेरो विटाळे मा पड रिये। वा। एरे सारू, हाव। महाकाय वक्रतुंड रूप छ निराळो। बोल बे। बोल ना, जल्दी बोल। अल्पबुद्धीती करू कथन कवी साधा भोळो। वा भाई वा। ए कवी शंकर हाक मार तोन वागवाडा वा। गणपती आजो, आजो, आजो रे, मारे नया पलंगा दो। ओ, एरे सारू। अब लास्टेरो एकच भजन बोलेवाळो छु। वा, वा। कारण महाराजेर बी जेवण वेगो छ। जरूर। एरे सारू बाबा। हा। एकला याडी बाप जर चले गे। वा। तो याडी बाप मळेवाळ छेनी। मळेनी। मळेनी, मळेनी। मळेनी नायक। आज 13 दन वेगे। हा। काई पै पामण घर डिगरी आहे। वा, वा। हा, पण ई वाई घर दिकाय कोनी। छेनी। दररोज चक्कर घाल। एरे सारू बाबा, याडी बापेर सेवा करो। वा, वा। याडी बापेर सेवा जर किदे। जरूर। हा, तो 33 कोटी देवेर सेवा वेगीच ये जावच महाराज। वेगी करन समजलो। हाव नी। अन जो याडी बापेन जर ताप दिये तो 33 कोटी देवेरो काई येवाळो। पाप येगोज ये जावच। एरे सारू बाबा। हा। जेर चले गे जो कोणी चले गे। चले गे। जेर याडी बाप छ। छ जेर तरी ला बापू जरा खांडी। हा, विलास हरी राठोड, एरे सामुती 21 रुपया छ। धन्यवाद, धन्यवाद। हजारे हातेती भगवान देव करिये वना। पी मत बापू सवारती तू। वा, वा। एरे सारू बाबा। हा। याडी बापेर सेवा करो। जरूर। कती देवे धर्मेन जायेर काम छेनी। छेनी, छेनी। म तो काई केवाळो छेनी, पण भजने आचे तराती समजावाळ छ। वा। एरे सारू बाबा। हाव। एकला याडी बाप जर चले गे, जरूर। कती दुनियार माई फर्या तो याडी बाप मळेवाळ छेनी। मळेनी नायक। काशी फरी आयो, तीरथ फरी आयो, काशी फरी आयो, तीरथ फरी आयो। भळे काय रे याडी न बाप, जगे मा कधी छेनी। लाभे काय रे याडी न बाप, जगे मा कधी छेनी। अब खंगळे उठाय मार जमाई। हा। बाबा। वा, वा। काशी फरी आयो, तीरथ फरी आयो। जरूर। भळे काय रे याडी न बाप। मळेनी। जगेर माई कती लाभेवाळ छेनी। वा, वा। जेतोणी आपणे घर याडी बाप छ। हाव नी। जेतोणीच आपणे देखेन मळेवाळ छ। बाकी आज हमार युवान कती देखलो। लाभेनी नायक। लाभेवाळो छे। लाभेनी, लाभे। एरे सारू बाबा। हा। नानक्याती मोटो बाया तोने बणाए। वा भाई वा। शाबास रे नगर्या। बाप लायो वही प्यान शाळा शिकाए। वा वा। तोन हांगोळी कराई रे, या जगेम कधी। ए काशी फरी आयो, तीरथ फरी आयो, काशी फरी आयो, तीरथ फरी आयो। लाभे काय रे याडी न बाप, जगे मा कधी। भळे काय रे याडी न बाप, जगे मा कधी। नानक्याती मोटो कुण बणायो? नायक साहेब। याडी बाप बणायो। याडी बाप बणायो, याडी बाप। वा, वा। याडी हर वात छोरान शिकाई। जरूर। संडासेन जर बेसगो। हा। तो बेटा, आंग सरक करन क। जरूर। कवडा याडीर लक्ष छ। वा। हा, जरसको छोरा 5 वर्षेरो वेगो। शाबास। बाप विचार कीधो। हा। की ये छोरान शाळार माई नाकणू लागच करन। वा रे वा। बाप पाटी पुस्तक लियायो। हाव। याडी हांगोळी पाणी करा नाकी। हाव नी। हा, छोरान साबण सोडाती हांगोळी कराई। कराई नायक। हा, अन शाळार माई मेल दिनी रे। वा। हा, बारक्याचो छोरा। हा। शाळा सुरुवात कर दिनो। जरूर। अतराच कोनी बाबा। हा। अतरा किदी याडी पण अतरा पर कोनी भागो। कोनी भागो नायक। सुख दुखे मा याडी दवाखानो किदी। ए सुख दुखे मा याडी दवाखानो किदी। ए पत पाणी किदी याडी सुके गोळ खादी। तोन चंडी पेराई रे या जगेम कधी। काशी फरिया, तीरथ फरिया, काशी फरिया, तीरथ फरिया। पर कोनी भागो। अब तो खूप सुविधा वेगी छ। वा। लारे काळेर वात देखा गोविंद। वा, वा। हा, लारे काळेर वात देखा। देखो ना। वान कोनी रे वान। नर। हा, याडी काकेर माई बाल बचान घालले। वा। अन दवाखाने ताणी कडेर माई ले जाव रे। ले जाव ना। अतरा बाल बचा सारू याडी। वा। आपणे सारू कष्ट भोगी छ। जरूर। अतराच कोनी बाबा। हाव। झोळे माई सुदो कोनी पेटे भर लीदी। वा भाई वा। शाबास। रात दन वेळा किदी नींद कोनी लीदी। वा वा। औषधी पराई रे याद कदी। हेलो। ए काशी फरिया, तीरथ फरिया, काशी फरिया, तीरथ फरिया। भले काई रे, जगे मगती। देखो काई रे, जगे मगती। भुका माई सुदो कोनी पेटे भर लीदी। वा वा। ए रात दन वेळा किदी नींद कोनी लीदी। शाबास। औषधी कराई रे या जगे मगती। वा भाई, वा भाई। तीरथ फरिया। हा। तीरथ फरिया। भले काई रे। जगे मगती। लावे काई रे। जगे मगती। ओ, दवाखाने माईती लियाई याडी। हा, झोकार माई नाक दिनी छोरान। वा वा। गोविंद। हा। झोकाम छोरान नाक दिनी। नाकी ना। याडी हाला हाला ताणी कदर गी रे। हाव नी। याडीर आकेर माई नींद छेनी। छेनी, छेनी। झोका माई सुतो कोनी करन याडी पेटेरो पाळणो किदी। वा वा। अन पेटे पर सवारी याडी। सवारी ना। कवडा भलो उपकार छ बाबा। वा वा। आवडा उपकार याडी बापेरो छ। वा वा। एरे सारू म कूं छू बाबा, जेतोणी जीवते छ, जेतोणी याडी बापेर सेवा करो। वा वा। बाकी काई कोनी सोबत ले जावा। वा वा। अतराज कोनी बाबू। हा। ए विठ्ठल हरी राठोड। हा, विठ्ठल हरी राठोड। सोरजा। सोरजा। एरे सामुती 21 रुपया आये छ। वा। धन्यवाद, धन्यवाद। काई को? सोरजा, हा, पोतो जमाई। वा, वा। एरे सारू। हा। याडी न बाप जगेमा कोनी बा। हा, भाई। ए गायवाळो केरो जको वात छेन कळ। शाबास। ओ लंगाय परली पार जगेमा गती। काशी फरिया, तीरथ फरिया, काशी फरिया,